ॐ देवी महागौर्यै नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदायै नमः। श्वेते वृषे समारूढा श्वेताम्बरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेवप्रमोददा। या देवी सर्वभूतेषु मा महागौरीरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं। पूर्णेन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरूधरां महागौरी भजे। पटाम्बरपरिधानां मृदुहास्यानानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणिरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दनापल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहं। त्रैलोक्यमङ्गलं त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। ओङ्कारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो। ललाटं कर्णो हुं बीजं ललाटं कर्णो हुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो। कपोच्चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो। कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो। देवी प्रपन्नार्तिहरे प्रसीद प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य। प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य। ॐ देवी महागौर्यै नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदायै नमः। श्वेते वृषे समारूढा श्वेताम्बरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेवप्रमोददा। या देवी सर्वभूतेषु मा महागौरीरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं। पूर्णेन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरूधरां महागौरी भजे। पटाम्बरपरिधानां मृदुहास्यानानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणिरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दनापल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहं। त्रैलोक्यमङ्गलं त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्।
ओङ्कारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटं कर्णो हुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो कपोच्चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो देवी प्रपन्नार्तिहरे प्रसीद प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य। ॐ देवी महागौर्यै नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदायै नमः। श्वेते वृषे समारूढा श्वेताम्बरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेवप्रमोददा या देवी सर्वभूतेषु मा महागौरीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरूधरां महागौरी भजें पटाम्बरपरिधानां मृदुहास्यानानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणिरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दनापल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहं त्रैलोक्यमङ्गलं त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। ओङ्कारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटं कर्णो हुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो कपोच्चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो देवी प्रपन्नार्तिहरे प्रसीद प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य। ॐ देवी महागौर्यै नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदायै नमः। श्वेते वृषे समारूढा श्वेताम्बरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेवप्रमोददा या देवी सर्वभूतेषु मा महागौरीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरूधरां महागौरी भजें पटाम्बरपरिधानां मृदुहास्यानानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर
किङ्किणिरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दनापल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहं त्रैलोक्यमङ्गलं त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् ओङ्कारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटं कर्णोऽहुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो कपोच्चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो देवी प्रपन्नार्तिहरे प्रसीद प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य। ॐ देवी महागौर्यै नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदायै नमः। श्वेते वृषे समारूढा श्वेताम्बरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेवप्रमोददा या देवी सर्वभूतेषु मा महागौरीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूल डमरूधरां महागौरी भजे पटाम्बरपरिधानां मृदुहास्यानानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणिरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दनापल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहं त्रैलोक्यमङ्गलं त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् ओङ्कारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटं कर्णोऽहुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो कपोच्चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो देवी प्रपन्नार्तिहरे प्रसीद प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य। ॐ देवी महागौर्यै नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदायै नमः। श्वेते वृषे समारूढा श्वेताम्बरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेवप्रमोददा
या देवी सर्वभूतेषु मा महागौरीरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं। पूर्णेन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरूधरां महागौरी भजे। पटाम्बरपरिधानां मृदुहास्यानानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणिरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दनापल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहं। त्रैलोक्यमङ्गलं त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। ओङ्कारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो। ललाटं कर्णोऽहुं बीजं ललाटं कर्णोऽहुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो। कपोच्चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो। कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो। देवी प्रपन्नार्तिहरे प्रसीद प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य। प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य। ॐ देवी महागौर्यै नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदायै नमः। श्वेते वृषे समारूढा श्वेताम्बरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेवप्रमोददा। या देवी सर्वभूतेषु मा महागौरीरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं। पूर्णेन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरूधरां महागौरी भजे। पटाम्बरपरिधानां मृदुहास्यानानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणिरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दनापल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहं। त्रैलोक्यमङ्गलं त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। ओङ्कारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो। ललाटं कर्णोऽहुं बीजं ललाटं कर्णोऽहुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो।
कपोच्चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो देवी प्रपन्नार्तिहरे प्रसीद प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य। ॐ देवी महागौर्यै नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदायै नमः। श्वेते वृषे समारूढा श्वेताम्बरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेवप्रमोददा या देवी सर्वभूतेषु मा महागौरीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरूधरां महागौरी भजे। पटाम्बरपरिधानां मृदुहास्यानानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणिरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहं त्रैलोक्यमङ्गलं त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। ओङ्कारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटं कर्णोऽहुं बीजं ललाटं कर्णोऽहुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो कपोच्चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो देवी प्रपन्नार्तिहरे प्रसीद प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य। ॐ देवी महागौर्यै नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदायै नमः। श्वेते वृषे समारूढा श्वेताम्बरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेवप्रमोददा या देवी सर्वभूतेषु मा महागौरीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरूधरां महागौरी भजे। पटाम्बरपरिधानां मृदुहास्यानानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणिरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायनीं
ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहं त्रैलोक्यमङ्गलं त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् ओङ्कारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटं कर्णोऽहुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो कपोच्चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो देवी प्रपन्नार्तिहरे प्रसीद प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य। ॐ देवी महागौर्यै नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदायै नमः। श्वेते वृषे समारूढा श्वेताम्बरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेवप्रमोददा या देवी सर्वभूतेषु मा महागौरीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूल डमरूधरां महागौरी भजे पटाम्बरपरिधानां मृदुहास्यानानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणिरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहं त्रैलोक्यमङ्गलं त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् ओङ्कारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटं कर्णोऽहुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो कपोच्चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो देवी प्रपन्नार्तिहरे प्रसीद प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य। ॐ देवी महागौर्यै नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदायै नमः। श्वेते वृषे समारूढा श्वेताम्बरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेवप्रमोददा या देवी सर्वभूतेषु मा महागौरीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं
पूर्णेन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरूधरां महागौरी भजेम। पटाम्बरपरिधानां मृदुहास्यानानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणिरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दनापल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहं त्रैलोक्यमङ्गलं त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। ओङ्कारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटं कर्णोहुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो कपोच्चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो देवी प्रपन्नार्तिहरे प्रसीद प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य। ॐ देवी महागौर्यै नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदायै नमः। श्वेते वृषे समारूढा श्वेताम्बरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेवप्रमोददा या देवी सर्वभूतेषु मा महागौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरूधरां महागौरी भजेम। पटाम्बरपरिधानां मृदुहास्यानानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणिरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दनापल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहं त्रैलोक्यमङ्गलं त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। ओङ्कारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटं कर्णोहुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो कपोच्चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो देवी प्रपन्नार्तिहरे प्रसीद प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं
त्वमीश्वरी देवी चराचरस्य। ॐ देवी महागौर्यै नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदायै नमः। श्वेते वृषे समारूढा श्वेताम्बरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेवप्रमोददा। या देवी सर्वभूतेषु मा महागौरीरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं। पूर्णेन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरूधरां महागौरी भजे। पटाम्बरपरिधानां मृदुहास्यानानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणिरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दनापल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहं। त्रैलोक्यमङ्गलं त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। ओङ्कारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो। ललाटं कर्णो हुं बीजं ललाटं कर्णो हुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो। कपोच्चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो। कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो। देवी प्रपन्नार्तिहरे प्रसीद प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य। प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य। ॐ देवी महागौर्यै नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदायै नमः। श्वेते वृषे समारूढा श्वेताम्बरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेवप्रमोददा। या देवी सर्वभूतेषु मा महागौरीरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं। पूर्णेन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरूधरां महागौरी भजे। पटाम्बरपरिधानां मृदुहास्यानानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणिरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दनापल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहं। त्रैलोक्यमङ्गलं त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी
महागौरी प्रणमाम्यहम्। ओङ्कारः पातु शीर्षो मां, ह्रीं बीजं मां हृदयो, क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो। ललाटं कर्णोऽहुं बीजं, ललाटं कर्णोऽहुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो। कपोच्चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो। कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो। देवी प्रपन्नार्तिहरे प्रसीद, प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य। प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं, त्वमीश्वरी देवी चराचरस्य। ॐ देवी महागौर्यै नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदायै नमः। श्वेते वृषे समारूढा श्वेताम्बरधरा शुचिः, महागौरी शुभं दद्यान् महादेवप्रमोददा। या देवी सर्वभूतेषु मा महागौरीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां, सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं। पूर्णेन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम्, अष्टमं महागौरी त्रिनेत्रां। वराभीतिकरां त्रिशूल डमरूधरां महागौरी भजें। पटाम्बरपरिधानां मृदुहास्यानानालङ्कारभूषितां, मञ्जीरहारकेयूर किङ्किणिरत्नकुण्डलमण्डितां। प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं। कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायनीं। ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायनीं। डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गलं त्वं हि तापत्रयहारिणीं। वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। ओङ्कारः पातु शीर्षो मां, ह्रीं बीजं मां हृदयो, क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो। ललाटं कर्णोऽहुं बीजं, ललाटं कर्णोऽहुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो। कपोच्चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो। कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो। देवी प्रपन्नार्तिहरे प्रसीद, प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य। प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं, त्वमीश्वरी देवी चराचरस्य। ॐ देवी महागौर्यै नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदायै नमः। श्वेते वृषे समारूढा श्वेताम्बरधरा शुचिः, महागौरी शुभं दद्यान् महादेवप्रमोददा। या देवी सर्वभूतेषु मा महागौरीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां, सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं। पूर्णेन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थितां, अष्टमं महागौरी त्रिनेत्रां। वराभीतिकरां त्रिशूल डमरूधरां महागौरी भजें। पटाम्बरपरिधानां मृदुहास्यानानालङ्कारभूषितां,
मञ्जीरहारकेयूर किङ्किणिरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दनापल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहं त्रैलोक्यमङ्गलं त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् ओङ्कारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटं कर्णोऽहुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो कपोच्चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो देवी प्रपन्नार्तिहरे प्रसीद प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य। ॐ देवी महागौर्यै नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदायै नमः। श्वेते वृषे समारूढा श्वेताम्बरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेवप्रमोददा या देवी सर्वभूतेषु मा महागौरीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूल डमरूधरां महागौरी भजे पटाम्बरपरिधानां मृदुहास्यानानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणिरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दनापल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहं त्रैलोक्यमङ्गलं त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् ओङ्कारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटं कर्णोऽहुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो कपोच्चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो देवी प्रपन्नार्तिहरे प्रसीद प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य। ॐ देवी महागौर्यै नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदायै नमः। श्वेते वृषे समारूढा श्वेताम्बरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान्
महादेवप्रमोददा। या देवी सर्वभूतेषु मा महागौरीरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं। पूर्णेन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां। वराभीतिकरां त्रिशूलडमरूधरां महागौरी भजे। पटाम्बरपरिधानां मृदुहास्यानानालङ्कारभूषितां। मञ्जीरहारकेयूरकिङ्किणिरत्नकुण्डलमण्डितां। प्रफुल्लवन्दनापल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं। कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं। ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं। डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहं। त्रैलोक्यमङ्गलं त्वं हि तापत्रयहारिणीं। वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। ओङ्कारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो। क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो। ललाटं कर्णोऽहुं बीजं ललाटं कर्णोऽहुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो। कपोच्चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो। कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो। देवी प्रपन्नार्तिहरे प्रसीद प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य। प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य। ॐ देवी महागौर्यै नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदायै नमः। श्वेते वृषे समारूढा श्वेताम्बरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेवप्रमोददा। या देवी सर्वभूतेषु मा महागौरीरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं। पूर्णेन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां। वराभीतिकरां त्रिशूलडमरूधरां महागौरी भजे। पटाम्बरपरिधानां मृदुहास्यानानालङ्कारभूषितां। मञ्जीरहारकेयूरकिङ्किणिरत्नकुण्डलमण्डितां। प्रफुल्लवन्दनापल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं। कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं। ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं। डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहं। त्रैलोक्यमङ्गलं त्वं हि तापत्रयहारिणीं। वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। ओङ्कारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो। क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो। ललाटं कर्णोऽहुं बीजं ललाटं कर्णोऽहुं बीजं पातु
महागौरी मां नेत्रं घ्राणो कपोच्चिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो कपोतचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो देवी प्रपन्नार्तिहरे प्रसीद प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य। ॐ देवी महागौर्यै नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदायै नमः। श्वेते वृषे समारूढा श्वेताम्बरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेवप्रमोददा या देवी सर्वभूतेषु मा महागौरीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरूधरां महागौरी भजें पटाम्बरपरिधानां मृदुहास्यानानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणिरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दनापल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहं त्रैलोक्यमङ्गलं त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। ओङ्कारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटं कर्णोऽहुं बीजं ललाटं कर्णोऽहुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो कपोच्चिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो कपोतचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो देवी प्रपन्नार्तिहरे प्रसीद प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य। ॐ देवी महागौर्यै नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदायै नमः। श्वेते वृषे समारूढा श्वेताम्बरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेवप्रमोददा या देवी सर्वभूतेषु मा महागौरीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरूधरां महागौरी भजें पटाम्बरपरिधानां मृदुहास्यानानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणिरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दनापल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि
धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहं त्रैलोक्यमङ्गलं त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् ओङ्कारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटं कर्णोऽहुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो कपोच्चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो देवी प्रपन्नार्तिहरे प्रसीद प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य। ॐ देवी महागौर्यै नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदायै नमः। श्वेते वृषे समारूढा श्वेताम्बरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेवप्रमोददा या देवी सर्वभूतेषु मा महागौरीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णेन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूल डमरूधरां महागौरी भजे पटाम्बरपरिधानां मृदुहास्यानानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूर किङ्किणिरत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां त्रैलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहं सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहं त्रैलोक्यमङ्गलं त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् ओङ्कारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटं कर्णोऽहुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो कपोच्चिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो कपोतचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो देवी प्रपन्नार्तिहरे प्रसीद प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य। इसी प्रकार के वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो शेयर करें, लाइक करें। जय माँ दुर्गे।